आज हमर साथ हे सेवक राम यादव, जेकर बहुत ही कॉमेडी ला आप मन देखथा, त एकर हम कॉमेडी के सफर एखरे जुबानी आप मन बतान। भैया जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हमर चैनल में। धन्यवाद सर, धन्यवाद। सर, आप मन से हम अपन कॉमेडी के जर्नी के बारे में जानना चाहबो ना। आप मन के कॉमेडी तो देखथन, बहुत अच्छा लगथे, अनबिलीवेबल रहिथे आप मन के कॉमेडी ह। हाँ। आप मन से हम जानना चाहबो नी, कॉमेडी के दुनिया में कब से आप मन प्रवेश करे, कैसे टाइप में आप मन आए दुनिया में कॉमेडी के? पहली मैं हा बेंजो वेंजो बजात रहे हूँ। अरे वाह। हाँ, तो देख देख के नाचा, रामायण, रामलीला, ये मन में देख देख के जोक्कड़ मन निकले गा, त देखे हूँ। हाँ। त महूँ ल थोड़ा मन में जागिस, महूँ त कर लूँ का यार एला, ऐसे कहिके। अउ एक दिन खड़ा हो गया हूँ। मोला ये सब चीज ला जो करवाइस हे मोना सेन बहन हे, वो हा मोला बोलिस, "ते कर लेबे सेवक भाई, चल तो खड़ा हो," ऐसे कहिके। तो दोनों झन खड़ा होएन तो बहुत कॉमेडी अच्छा कर लेन। हाँ। और जनता मन के भी ताली वाली मिलिस, ते दिन ले मैं कॉमेडी करे के चालू कर दे। ये कॉमेडी करने आए हैं कि एक्टिंग करने आए हैं? बहुत सारा एल्बम भी आप मन ला देखे हैं। अब वो वहू ले दे, कॉमेडी करत करत कोनो ल नाचत कूदत देखथों वीडियो में। हाँ। त इसने त महूँ कर लूँ का यार? है ना? हाँ, सही बात है। ये दिसने त महूँ कर लूँ का, ऐसे कहिके अपन मुक्कू माई है। हाँ। डायरेक्टर। डायरेक्टर। हाँ, ओला पूछथों, "मुक्कू, मैं डांस कर लूँ का रे?" हाँ। ऐसे कथों, "कर लेबे भैया, मैं हूँ," ऐसे कथे। हाँ, वो डांस करवा देथे मोला। सही बात। भैया, आप मन के बचपना कैसे रहिस हे? बचपन में? बचपन मोर तो एकदम गरीबी स्थिति में गुजरे हे। मोर जो बचपन है वो, हाँ। हमर यहाँ एकदम गरीब अन। हाँ। जभे कमान तभे खान। तो मैं हा जब ले पाँचवीं क्लास ले दे के, हाँ। पाँचवीं क्लास पढ़े हूँ ना, तो मोर बाबू पैंट ले रहा है, एक साल पहिरो एक पैंट ला। अरे बाप। हाँ, मोर ये मन पूरा फट जाए रहा है। हाँ, दोनों तरफ फट जाए रहा है। पीछे वाला। हाँ, और जिसने ओकर बाद में पढ़ के जाओ घर ले, फिर काम करे जाओ, काम करके आके फिर माँ बाप मन काम करे जा रहे तो खाना वाना बनाए के, या हमर जमाना में ढेंकी रहिस, ढेंकी हाँ, कूटन, जानत हूँ, जानत हूँ। धान वान ला लेके, तो ऐसे ऐसे मैं हा बहुत काम करे हूँ। अपन जो मेहनताना है ना, मैं हाँ। पाँचवीं, तीसरी, चौथी, पाँचवीं तक के मैं बहुत काम करे हूँ। कब लगिस कि आप मन ला कि मैं माने कॉमेडी ला प्रोफेशनल बना ऐसे करके? मैं देखे हूँ अपन जो ममा दई मोहनी है, होरा वाला है, हाँ। जोला मोना सेन बहन जी करवा रहिस हे, हाँ। ओला देखे हूँ ना, तो मोला मैं अच्छा कर सकता हूँ यार, मैं बहुत सुंदर कर सकता हूँ। हाँ, ऐसे कि शीशा में कभी बोल बोल के देखत हे का कि? हाँ, शीशा वीशा दर्पण वर्पण में कभी कभी ऐसे कर करके देखूँ, अकेला में गुनगुनाऊँ, कभी कभी ऐसे करके देखूँ, हाफ मूछा रही त कैसे रही, हाँ। या तो ऐसने कर करके मैं सीखे हूँ। हाँ। और बाकी तो मोर आईना तो मुक्कू माही रथे, हाँ, सही है बात ना? भैया। मोर आईना वो देखत रथे मोला, "भैया ऐसे करना चाहिए।" हाँ, तो ठीक, वैसने कर लेता हूँ। तो भैया, आप मन के हम थोड़ा फैमिली बैकग्राउंड के बारे में जान लेथन, आप मन कहाँ रहिथे, एकर बारे में बताओ। अब मैं हा अभी रायपुर में, मैं हा चंगोरा भाठा में रहता हूँ, श्री रामनगर में। हाँ। मोर प्रॉपर गांव है महासमुंद जिला में, ग्राम जोबा, हाँ। थाना पिथौरा और तहसील महासमुंद पड़थे। ऐसे का, कहे जाए तो आप मन के पढ़ाई लिखाई कहाँ तक के? मोर पढ़ाई लिखाई बहुत कम है। हाँ, मतलब ले दे के तो 9वीं 10वीं पढ़े हूँ। 5वीं से 8वीं तक मोर ऊपर ना एक दिन में एक ठन बेशरम सिराय। अरे दादा, हाँ। इतना ज्यादा? हाँ, इतना ज्यादा गधा रहे हूँ मैं। हाँ, हाँ। हाँ, बनेच गधा रहे हूँ। काबर मोर नाचच कूदना में जाए मोर मन है। सही बात है। हाँ, और पढ़ाई वढ़ाई में ध्यान नहीं जाए। हाँ, हाँ। तो बस। अभी आप मन के आने वाला कोई कॉमेडी वीडियो जो आने वाला है अभी समय में? अभी मोर समय में यही वैलेंटाइन डे के बारे में कुछ ही। हाँ, और तैयारी वगैरह। हाँ, सब तैयारी है और पारिवारिक ही, और जो दहेज के प्रताड़न करके बहू ला मार मार के निकालथे, तो मैं वहू ला वो करे हूँ, वहू ही। और गाना वाना तो आते रहते हैं। भैया, आप मन से हम जानना चाहबो, जैसे कि आप मन मतलब कॉमेडी करथा, कोई आप मन के आइडियल रहिस का, जेला देख देख के आप मन बहुत कुछ सीखे, आइडियल जे मतलब मानथे इंसान मन, जेला देख के सीखथे, ऐसे टाइप में कुछ कॉमेडी? नहीं, मैं कोनो ल नहीं देखे हूँ। काबर मैं कोनो ल देखते हूँ ना, त काकरो कॉपी होतिस। हाँ, सही बात है, अपन हाँ, दिमाग में। अपन मन के मैं अपन दिमाग में रख लेंव और अपन खुद के करूँ। और एक दूसरे ला मैं देखाऊँ कि मैं कैसे करत हूँ। त कई झन देखे ते मन, "हव यार, तोर काकरो संग नहीं मिलत हे।" और मैच करें तो का मतलब के? हाँ, सही है ना? तेकर ले अनमैच करके मैं अपन आप ला एक ठो वो करना चाहत हूँ। कभी गांव में मतलब आप मन ला एक मतलब ऑफर देन का कि कोई इवेंट वेंट होतिस कि सेवक राम ला बुलावा, कॉमेडी करे, इसे टाइप में कुछ? हाँ, ऐसे तो बहुत बुलाथे, इवेंट वेंट प्रोग्राम लगाथे। मोर प्रोग्राम हे गजामूंग दौना करके, अरे वाह। जेमे मोर बाई गायिका हे और मैं आर्गन और बेंजो बजाथों और प्लस स्वरांजलि स्टूडियो मन में, सब स्टूडियो में जाथों और संगीत देथों। अरे वाह। हाँ। सुपर भैया। आप मन मल्टी टैलेंट रखे, मतलब कहे जाए तो हाँ, हाँ। कॉमेडी भी कर लेथव, म्यूजिक डायरेक्टिंग भी कर लेथव, बहुत अच्छा। हाँ। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबो ना, अपन के मेन जो वीडियो बहुत ज्यादा वायरल होइस हे, तीजा के लफड़ा, ये वीडियो के बारे में बतान, कैसे बनाए, का है? अब बनात हन, तिसने वहू ल बनात रहे हन। कैसे टाइप में दिमाग में बनान ऐसे करके? अब तीजा आथे, तो तीजा में कई झन के काम रथे, है ना, कई झन के पारिवारिक स्थिति ऐसे रथे, कई झन के खेती खार के लफड़ा में रथे, है ना। उसने मोरो यहाँ कहानी ला सब ला मैं ह रचे हूँ। ओकर बाद में मुक्कू जो डायरेक्टर हे, मुक्कू माही, ओला बोले हूँ, "भाई देखत रबे में," ऐसे कहिके। वहू ह फिर गलत होय ना, तेकर फिर बताए, "भैया एकर ऐसे करना रहिस हे।" हाँ। ठीक है भाई, तो महूँ उसनेच करके देखाऊँ। हाँ, तो एला मैं सोचे हूँ कि कोनो घर परिवार ला लेके अपन तीजा के लफड़ा ल बना लेथन, ऐसे कहिके। तो मैं बनाएन, सक्सेस हो गए, वह बढ़िया चलिस। हाँ, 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 हाँ। के नाम ला भैया उभार दीजिए। हाँ, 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 भैया, हाँ, जबरदस्त। हाँ। भैया जी, आप मन के लाइफ में स्ट्रगल आ रहिस कि नहीं, उतार चढ़ाव ऐसे? बहुत उतार चढ़ाव। शेयर करना चाहत हमर दर्शक मन ला। मैं ह जब रायपुर आया ना, त मैं ह तो कुली कबाड़ी करे जाऊँ। अरे दादा रे। हाँ, कुली कबाड़ी करे जाऊँ, काबर तक परिचय नहीं रहिस हे। त कुली कबाड़ी करे जाऊँ और वहाँ से रोजी रोटी जो भी मिले तेला घर में मोर दू झन लइका हे, लड़का और बाई। ये मतलब सब ला राखूँ और 1000 घर के किराए रहा है। और मुश्किल से मैं यहाँ 2000 कमा पाऊँ। अरे। हाँ, ऐसने अपन आप ला मनोरंजन करत करत वहू ल काम कर लूँ। सही बात है। हाँ। मतलब अपन अब जिंदगी में बहुत, मतलब गरीबी बहुत, बहुत एकदम गरीबी देखे हुए। हाँ, हाँ, हाँ। भैया बहुत बढ़िया, आप मन के जो टैलेंट बहुत अच्छा है, मतलब समय देख ले, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर।